ल्यो बाबू चा। ले बेटा। न्यू बताओ, मनदीप के करे, चा पाणी पी ली क्यों ना? ना बाबू, चा तो मन्ने इब्बे बणाई है, अर वे तो त्यार होण लाग रहे हैं। त्यार होण लाग रहे हैं? कित जागा? मेरे तै के बताई है बाबू, मन्ने के बेरा। तो बेटा थोड़ा ध्यान दिया कर नै, कित जावै है, कित ना, किमे खैर खबर तो होणी चाहिए माणस की। बाबू, इब इतना बाळक कोनी रह रह्या कि उस पर ध्यान दिया जावै, समझदार है, जो किमे करेगा सोच समझ के करेगा। बेटा मानूं हूँ इस बात नै कि बड्डा हो गया, फिर इतनी समझ कोनी उसनै इब्बे, ठीक है? और थोड़ा ख्याल राख्या कर। बाबू, घर में तम बड्डे बैठे रे, तम भी तो समझा सको हो। हाँ, या बात तो ठीक कहो भाई, सारी जिम्मेवारी मेरी ही है। जा कर ले काम, कोई बात ना। ठीक सै। मेरा बाबू को तो मैं भी 500-400 रुपये देऊंगा तो देने तो मुश्किल है। बाबू। हाँ। 500 रुपये दिए। 500 रुपये? के करेगा? जरूरत थी, किमे तो तेल गलवा लूंगा और किमे। हाँ, किमे वो खा पी लूंगा, हैं? फिर बाबू, तन्ने बेरा है, जरूरत तो पड़े ही है। अरे जरूरत तो पड़े है, फिर तू न्यू तो देख ले, कमाणिया कौन सै? मैं ही सूं। मेरी बात सुन, तेरे सिर पे कोई कोनी, कदे सोचदा हो कि बाबू सारी उम्र बैठा रहेगा? जिम्मेवारी संभाल है। बाबू, जिम्मेवारी संभालण तो लाग रह्या हूँ। कद संभालेगा मेरे यार? हैं, मैं कब्र में जा लूंगा जद। बाबू, उल्टी बात क्यां तै बोल्या करे है? सारा घर का काम तो करण लाग रह्या हूँ, किमे मंगावा वो भी ल्याण लाग रह्या हूँ, खेत में भी जाण लाग रह्या हूँ। घर के काम में तै पेट कोनी भरे, ठीक सै? इब दो आने कमाण का राह कर, ठीक सै? बाबू, अपणा तो खेत रहे, खेती तै कमावां हाँ, मैं कड़ै लागूं जाके? क्यों, पढ़्या लिख्या है, आजकल भतेरी कंपनी खुल रही है, किते भी चल्या जा। किते चल्या जाऊंगा, फिर तो हम दो जणे रह जाओ घर में, जी लाग जाएगा थारा? अच्छा, बाबू की इतनी चिंता है, अक एकला जी कोनी लागेगा? तो बेवकूफ न्यू तो देख अक बाबू के सर पे बोझ बढ़ रहा है। कोई नहीं बाबू, ये मन्ने पीसे देगा कोनी तो। इब तो कोई बेटा, आज काम चला ले। तो सदा ही न्यू करे बाबू, बहाने मारे है, मैं मेरी भाभी पे लेऊंगा। रूस्या ना कर तू, भाभी खजाना खोल रही है बेचारी, किमे पड़े होंगे चाह पाणी खातर, उन्हें तू ले जाएगा। कोई नहीं, वो हमारी आपस की बात है, तो टेंशन ना ले। तो ये मानना है भाई, टेंशन कहना दूर थोड़ा ही होगा, या तो आप पे हो जाए मेरा ससुराल। देख, नू ना के उठ के इस बेड की चादर ना सही कर दी, इसके सारे काम मन्ने ही करने पड़े हैं। भाभी। हाँ? 500 रुपये दे दे नी। 500 रुपये? हाँ। मेरे पे कितने आवें थे, मैं कौन सा कमा के लेके आऊँ हूँ? मन्ने बेरा है तेरे धोरै हो है पीसे, अर बाबू मांगे थे, बाबू तो नाट गया, मन्ने सोचा भाभी धोरै पै जाएंगे। हाँ, मन्ने भी न्यू बेरा है कि जद बाबू नाट जा है ना, जद मेरे धोरै आवे है ना, मन्ने कित पूछे है तू? जदे तो। एक बात, भाभी देगी मन्ने तो पीसे। पीसे तो मैं दे दूंगी, पर मन्ने नू बता, के करेगा पैसा का? भाभी, मेरे खर्चे पाणी भी तो हुए है, खाणा पीणा, यार दोस्तां धोरै बैठणा, थोड़ा समझे कर तू। इतने खुले हाथ तै खर्चे ना करया करै। बाबू है ना, आज तड़के उठते ही लेक्चर देण लाग गया था। नू बोला, उसने समझाओ कोनी कि अपनी जिम्मेदारी समझे, कमावे। बस, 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 वा जिम्मेदारी मेरे तै समझा दी भाभी। जब मेरा टाइम होगा, जब मेरी उम्र होगी, मैं ले लूंगा जिम्मेदारी। इब्बे तो तू मन्ने पीसे दे दे, बस मन्ने जाणा है। इब्बे थारी उम्र ही ना हुई है। तू कड़ै होगी, इब्बे तो मेरे खेलण खाण की उम्र है। बाबू तो खेत कमाए जावे है और तम उड़ै आए जाओ हो बस। ठीक है, बाबू ने तो सारी उम्र खेती ही करी है, इब कर लेगा तो के बिगड़ जाएगा? लो, पर नू बता जाओ कि जाओ हो। ए भाभी, यार दोस्तां धोरै जाऊंगा और कड़िया नहीं जांदा, और चिंता ना करया कर तू मेरी। घणा यार दोस्तां में घूमणा अच्छा कोनी होंदा, वे तन्ने उल्टी आदत सिखा देंगे। ए भाभी, क्यों उल्टी बात करे है? तेरा देवर इसा लागे है तन्ने जो मैं उनकी उल्टी आदत सीख लूंगा? इसा लागता कोनी, पर नू कह्या करे, संगत का असर जरूर पड़या करे। जिसा में बैठेगा ना, उसी सीखेगा। किमे कोनी सीखदा मैं, इब मैं जाऊं? हाँ, जा। ठीक। टाइम तै आ जाइए। हाँ, ठीक है। ठीक। हाँ। हाँ बाबू। ओ, पीसे ले लिए? कहूँ था नी, मेरी भाभी दे देगी मन्ने। अरे, भाभी तो पीसे दे देगी, समझण की कोशिश कर, ठीक सै? बालक बुद्धि ना राखे मेरे रे, क्यों खामखा भीतर भरण ला रहा तू? के कर दिया बाबू मन्ने? 500 रुपये तो मांगे, बता, ये भी कोन छूटते थारे पे? बात 500 की कोनी ना, ठीक सै? जो मैं कहना चाहूँ उस बात ने समझाया करो मेरे यार। सब किमे कह कह समझाना पड़ा थारे तै। इब के समझूं बाबू, रोज की रोज तो लाग जे मन्ने लेक्चर देण, जाऊं मैं तो इब। और ये लेक्चर लागे है तन्ने? तो किमे काम है तो बता दे, काम भी कोन बतांदा, और ऊं सुनाए जाए, बेरा नी के के, मन्ने बेरा नी पड़ता। ना तन्ने क्यां नै बेरा पड़ता था, मैं अंग्रेजी में बोलूं हूँ। तो पीसे तो लिए है, के बात होगी? तो कमाण लाग रहा। हाँ भाई, ठीक सै, जा तू, किमे कर ले, तावला आ जाइए सामने। ठीक है। कितनी देर हो गई, आया ही कोनी अब तक। आ गया। मेरा रास्ता परले नै है, परली साइड के देखै थी, किसनै देखै थी, बताइए। तो मन्नै के बेरा कौन सी साइड तै आओगा, मैं तो चारों तरफ ही देखूं थी। अच्छा। बता, इतनी देर कुकर लगाई? अरे देर दार तो न्यू हो जाया करै, बस देख रहा मैं। और मेरा बाबू है नी, घर तै बाहर कोनी लिकड़न देंदा मन्नै। अच्छा, तो मैं के उजड़े घर की हूँ जो पहले आके बैठ गई? भाई तू तो छोरी है, म्हारे ऊपर तो 70 जिम्मेदारी होवै घर की, कदे किमे ल्या, कदे किमे ल्या। ओ, रोक टोक छोरियां की होया करै, छोरां की कोनी। अरे थाने तो बर्तन मांजणे हैं अर बर्तन मांज दे घर तै बाहर, न्यू कह दे सहेली धोरै जाऊं हूँ। अच्छा, शिकायत करता रहिए इब। और क्या करूं? और बता। के बताऊं, कुछ है ही कोनी, सब बोर हो रहा। बोर तो के हो रहा है यार, अड़ै तो आंदे सुकून सा मिल जे है, अर तन्नै बोरिंग लाग गया है। अड़ै आंदे सुकून मिलै है। और? इसा सुकून कितने दिन चलेगा, नू बता। फिर? आखिर में तो अपने घरां ही सुकून मिलेगा। मन्नै कब ले चालोगे अपने घरां? अच्छा, मगर न्यू कह थारे घरां सुकून मिलेगा, मैं चाल पड़ूंगा थारे घरां। म्हारे घर की तो बातें ना करै, मेरा बाबू खा जाएगा मन्नै पकड़ के। तो ब्याह करके म्हारे घरां चालेगा? या बात भी स्याणी है, जाणा तो म्हारे ही घरां पड़ेगा। पर रुक जा एक बार, डट जा। कितने दिन तक डटूं? अरे तो इसी के तोल हो रही है, इसे के बड़ बध गया अपने में। किसी ने देख लिया ना तो बेरा लाग जाएगा, तेरी सुताई होगी और मेरी न्यारी। कोई ना, कर लूंगा बात। म्हारे घर तो मेरी भाभी है, मैं उसे तो बात कर सकूं हूँ। देखूंगा कोई उसका मूड बढ़िया होया नी, उससे बात करके तो वो बापू तै बात कर लेगी फिर। तो आज ही बात कर ले। बोली बात ना करया कर सारा दिन, आज बात कर ले, आज बात कर ले। रुक जा, थोड़ा टाइम तो दे यार। तन्नै जद भी कहूँ नी, जदे भड़क जावे है, मैं मिलना छोड़ दूंगी तेरे ते, सोच लिए। पागल हो रही है के? तेरे बिना मेरे पे के है? हाँ चल, तन्नै आइसक्रीम खुआ के ल्याऊंगा, ठीक है? ये छोड़ दे इन ब्याह ब्यूह की बातां नै एक बार यार, टेंशन ना ले, तेरे गैल ब्याह करूंगा मैं। सदा न्यू करे है, मेरे घरक्यां नै बेरा लाग गया, अर जे किते और ब्याह कर दिया फिर किसके गैल करेगा? ठा के ल्याऊंगा तन्नै, चिंता ना करे। ल्याया, घरां तो बात करी जांदी कोनी, ठा के और ल्याओगा। ए, मुंह नै कोई सुथरा भी कर लिया करे। चल ना इब। चल। बात बात मारण का होंदा तेरे पे किमे कोनी। मंजिता। हाँ बाबू। बेटा, वो लफंडर कोनी आया है के इबे? ना बाबू, इबे ना आया है। यो ही तो दुख सै उसका। जब तो मैं नाट्या करूँ पीसे धेले खातर। अरे बेटा, तू काढ़ के जब पकड़ा दे है अक ले, चल्या जा। तो बाबू, रुपये धेले की तो जरूरत पड़ेगी, बाहर आवे जाओगा तो। बेटा, बात रुपया धेले की कोनी, बात है बिगड़न की। वो छोरा बिगड़ जाएगा, हाथ तै लिकड़ जाएगा। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? रुपया तै कोई बिगड़्या करै के? बेटा, एक बात बता, वो रुपये बरतै है, तन्नै न्यू बता उनका के करै हो, हैं? तो बाबू, बेशक ना बताओ, सौ ढाल के खर्चे हों हैं घर तै बाहर लिकड़्या पाछे। बेटा, खर्चे की बात मैं समझदा कोनी। देख, मैं एक बात समझू हूँ कि जो थारा रिश्ता है ना, वो समझाने की कोशिश कर। इसा ना हो कि बखत हाथ तै लिकड़ जा और फिर सिर्फ पछताना पड़े। ठीक सै? इसनै चाहे तू मेरा छो मानिए अर चाहे लाड मानिए। बाबू, मैं समझी कोनी, आप के कहना चाहो हो? बेटा, इतनी भोली ना बणे। याद कर उस दिन नै, तू आड़ै क्यां खातर रही थी, के कहती तू, अक मनदीप के सहारे मैं टाइम काट लूंगी। इसी तोली भूल गई? बाबू, मैं भूली तो कुछ भी कोनी, पर या बात मैं क्यूकर समझा सकूं हूँ? तम ए समझाओगे उसनै। बेटा, कहने का मतलब यो है, मैं भी कोनी समझा सकूं। ये सारे काम तन्नै करने पड़ेंगे। उसकी माँ भी तू बनेगी, भाभी भी तू बनेगी और बीरबानी भी तू बनेगी। ठीक सै? ध्यान तन्नै रखना पड़ेगा, यो घर तन्नै संभालना है। तो बाबू, मैं अपनी जिम्मेदारियां तै पीछे ना हटती, पर फिर भी इन सब चीजां में तम साथ निभाओगे जब तो पूरे होंगे। मैं अपने मुंह तै उससे या चीज क्यूकर बोल सकूं हूँ? तो बेटा, न्यू सोच के देख, तेरे धोरै सासू, नणद, जेठानी कोई सै? कोई कोन्या। तो फिर न्यू तो हो माणस नै किसे का सहारा है, किसे का सहारा कोनी। अर मेरा के है, मैं तो आज सूं तड़कै कोनी। फिर देख लियो तमनै जो करना है। कोई ना बाबू, मैं करूंगी कोशिश। कोशिश कोनी बेटा, ठीक है, कोशिश नहीं करया करते, हिम्मत करया कर, हिम्मती का राह में माटी हो। ठीक सै, घाल दे रोटड़ी, ले खा लूँ अब। बाबू ने तो सारी बात मेरे ऊपर छोड़ दी। मैं अपने मुंह तै उसने क्यूकर समझा सकूं हूँ? उसका तो भाभी भाभी कह के मुंह कोनी सूखता। क्यूकर बताऊं उसने कि मेरा उसका के रिश्ता है? मनदीप, ले, रोटी खा ले। रोटी ले भाभी? हाँ, मन्ने तेरी पसंद की सब्जी बनाई है। हाँ, दिखण लग रही है तो। बहुत बढ़िया बना भाभी तू आलू की सब्जी। सच्ची में? और? आलू की सब्जी तो बढ़िया बनाऊं मैं, पर तू मन्ने न्यू बता, तन्ने मैं किसी लागूं? तू किसी लागे है, या भी कोई पूछण की बात है? पर एक बात बताऊं? हाँ। अगर मेरी माँ जिंदा होंदी नी, तो शायद तेरे वर्गी होंदी। मनदीप, कोई किसे की माँ की जगह कोनी ले सकता। भाभी भाभी हो है और माँ तो माँ ही हो है। भाभी, मेरा खातर तो तू ही माँ है, और तू ही भाभी है, और तू ही बहन है। मैं खा लूँ रोटी? तू किसी बात करण लाग रहा है? थारे भाई के ब्याह ही आई थी मैं, तो मैं थारी भाभी हूँ। माँ और भाण का दर्जा मेरे ते ना देवे। जद मन्ने मेरी माँ देखी ही नहीं भाभी, और मेरे ते तो सारा प्यार तन्ने ही दिया है, माँ का भी, बहन का भी, भाभी का भी, तो मैं तो किसी लाग सकै मन्ने, तू बता। मेरे जो फर्ज थे ना, मन्ने बस वे पूरे करे, बाकी मन्ने किसे का प्यार ना दिया। देखो। भाभी, क्यों उल्टी बात करया करे सारा दिन? किमे गलत ना कहती, मतलब जो मैं समझाना चाहूँ ना, वो समझण की कोशिश कर। ठीक है, मैं रोटी खा लूँ? खा लो। हे भगवान, तन्ने मन्ने किस दुविधा में फंसा दी। इसके मन में मेरे खातर इसा कुछ भी कोनी। यो तो न्यू सोचे है कि भाभी माँ बराबर होवे है, पर मैं क्यूकर समझाऊं इसने कि मन्ने जो भी इसकी देख रेख संभाल करी है, तो बस सिर्फ अपनी जिंदगी आगे जाकर सुधारण खातर करी है। और हालांकि मैं इस चीज में गलत कोना, या इस समाज की परंपरा है। हैं? बबीता? या कौन है? हेलो। हेलो। कौन? जी, ये तो मनदीप का नंबर नहीं है? हाँ, नंबर तो मनदीप का ही है, पर तम कौन बोलो हो? जी, मैं उनकी फ्रेंड बोल रही हूँ। फ्रेंड? हाँ, उनसे बात हो सकती है क्या? उनते बात कोना हो सकती। और आज तो फोन कर दिया, आज तै आगे जो उसके नंबर पे फोन कर दिया ना, तो तेरे घर नै आ लूंगी। क्यों? क्यों, क्यों है था? बेशरम, तन्ने शर्म ना आती कि तू किसे आदमी के धोरे फोन करण लाग रही है? जे इतना ए तेरे ब्याह का चा चढ़ रहा है, तो तेरे घर क्यां ने कह दे, कोई छोरा ठोह के फूक दे तन्ने। आप कौन बोल रहे हो? मैं तो चाहे कोई भी बोलती हूँ, पर ब्याहे ठ्याहे आदमी पे नजर ना गेरया करे, तू शर्मा ले। ब्याह आदमी? पर उसकी तो शादी ही कोनी हो रही। उसकी शादी हो रही है और उसकै लुगाई भी है। वा बात न्यारी है कि उसने तेरे तै ना बता राखी और उस चीज तै मन्ने कोई मतलब ना है। पर जब आज तै आगे है ना, तेरा नंबर इस फोन में दिख गया ना, तो तू देखिए तेरा क्या हाल करूंगी मैं। सुन गई होगी। बिना कुछ बोले काट दिया। भाभी? हाँ। किस गैल बोले थी? किसे गैल ना, बस आप पे आप बोलूं थी। क्यों? क्यों, क्यों हुआ था? मेरा दिमाग खराब है न्यू। इसा के हो गया? भाभी, के हो गया इसा? किसे ने किमे कह दिया? बाबू ने कह दिया किमे? ना, किसे ने किमे ना कहा। बस इस घर में काम कर कर है ना, मैं छिक ली। काम करके छिक ली? भाभी, आज तै पहला तो इसी बात तन्ने कोनी कही, आज के हो गया इसा? जो आज होया ना, वो आज तै पहला कदे होया भी कोनी। हो के गया, मन्ने बता तो दे। कुछ ना, बता तो दी, काम घणा हो रहा है घर में। अच्छा, फिर भी ठीक कुकर होगा मूड? मैं तो ठीक हूँ, तू कड़े तैयार हो रहा है? मैं तो यार दोस्तां में जाऊँ, तन्ने बेरा तो है, घरां तो जी ना लगता मेरा। मन्ने बहुत दिन हो गए मन्ने देखते देखते, तू घर ते बाहर रहण लग गया, घर में रह लिया कर। भाभी, घर में रह के करूँगा के, मैं बोर हो जाऊँ। ना, आज तन्ने किते कोन जाणा तू। ना भाभी, मन्ने जाणा पड़ेगा, मेरे यार दोस्त मेरी बाट देखते होंगे। देखण दे बाट, आज मन्ने तेरे तै किमे काम है। के काम है, बता? मन्ने बाहर घूम के आणा है, और तन्ने बेरा है कि मेरा मूड ठीक भी बाहर घूम्या तै होवै है। भाभी, या बात तो ठीक है, पर आज तो मन्ने जरूरी काम है, आज तो मैं कोनी जा सकता तेरे गेल। इसा के जरूरी काम होया? यार दोस्तां में बैठना है, कल चला जाइए। ना, आज हम कड़िया जाके आवांगे सारे जने मिलके। भाई, उनकी गैल जाणा जरूरी है, और घर में चाहे किम्मे होता रहो। तो ना मुंह सुजाया करे, मैं घुमा ल्याऊंगा तन्ने फिर, ठीक है? तू मेरे खातर चाय बना दे। बना राखी है चाय। जो तन्ने काम है, उसका तो मन्ने अच्छी ढाल बेरा पाट गया। ले रे। मन्ने दे चाबी। के था बाबू? मैं तन्ने बूझूं, कित जा तू? बाबू, रोज रोज के बताऊं, मैं तो मेरे दोस्त धोरे जाऊंगा। तन्ने दोस्त ए दिखै हैं? न्यू भी देख्या कर, घर में काम सै, खेतों मजदूर लाग रहे हैं, उनकी चाह पाणी भी हो, रोटी टुक्का भी हो है, हैं? फिर बाबू, उनकी तो पंचायत ही है। अब मैं तो पंचायत हूँ, तू के करे है, तू तेरा तो देख है। तो बाबू, सारा दिन घर पड़्या पड़्या बोर हो जूं मैं। मेरी बात सुन, तन्ने बाजार में जाके आणा है, खाद मैंने ला रहे हैं। बाबू, आज कोनी जा सकदा, आज मन्ने मेरे यार दोस्तां गेल जाणा है कड़िया, तड़के ले आऊंगा मैं। मैं भाईचारा देखूं हूँ, शर्मा शर्मी भतेरी हो ली है, इसा काम ना करे अक मन्ने हाथ ठाणा पड़े तेरे ऊपर। तो बाबू, इसा तो मन्ने किमे करया भी कोनी। तो इसतै फालतू और के करेगा तू? सेम ही जवाब देना रहा। मैं काम की कहूँ हूँ, आप न्यू कह यार दोस्तां में जाऊंगा। आज आज की कहूँ मैं तो, तड़के ले आऊंगा मैं। तेरा रोज का यो एक काम सै, आज आज का कोनी। चल बैठ, उधर ही सीधे। ले जूं मैं। मैं न्यू कहूँ बराबर का हो रहा, शर्म आवै मन्ने तेरे मरते नी। ठीक है बाबू। ठीक सै बाबू। अरे न्यू चाल कर पड़्या। तो जाऊं ना इबे। मतलब जागा? जरूरी है बाबू। के जरूरी होता मेरे यार? थोड़े बहुत मान्या भी कर। खाद लिया जाके ने, दुनिया ले आई। आ के ले आऊंगा मैं। चल जा। ले जे तो मोटरसाइकिल। मोटरसाइकिल ले जे, ले जे। मेरे ससुरे में चाबी भी खोस ली, फिर भी जाणा जरूरी, पैदल जागा। ए बोड़िया बेरा नी के करण लाग री है। मंजीता, ए बोड़िया। हाँ बाबू। हाँ भाई, यो के हो रहा है घर में? यो टिंगर ना तो मेरी सुणता, अर ना तू किमे ख्याल राख दी। इब गया ना शरण दी जी। तो बाबू थारी ना सुणता, मेरी मान लेवेगा के? मान लेगा भाई, समझाया करे है। न्यू थोड़ा काम चालै है, चाबी भी खोस ली, बोला पैदल जाऊंगा। मन्ने तो अपणे आले सारे जुगाड़ करके देख लिए, उसके ना समझ में आवे। वो तो इसी हरकत करे है ज्यूकर उसके कोई पल्ले ही ना पड़ती हो। पल्ले तो पड़ जाएगी, इसके जूता लेके ना गैल गैल होऊंगा जब। तो तम समझा के देख लो बाबू, फिर मेरी कहीं ना मानता तो। बस भाई, ठीक सै, न्यू हाथ झड़का के बैठ जाओ, हाथ पा धर के, कोई मतलब ही कोनी ना। कम तै कम न्यू तो देख ले अक अपणा और सै कौन है। तो बाबू, या बात तो मैं भी सोचूं हूँ, इससे करके उसने समझाण लाग रही हूँ, पर अगला है ना इसी हरकत करे है कि ज्यूकर मेरी कही होड़ी कोई बात सुणे ही ना उसने। कर ली हरकत, दिमाग खराब करके धर दिया टिंगर ने तो। ठीक सै, मैं बात करूंगा इससे। ठीक। कर ले काम। ये मैं क्यूकर बताऊं बाबू ने, किन पैड़ा पे चाल रहा अगला, किसे की भी ना सुणे ये। धोखेबाज इंसान, मेरे गेल धोखा करेगा? तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरे ते झूठ बोलण की? शर्म नहीं आंदी तने? मैं ही मिली थी के तने? मेरी जिंदगी बर्बाद कर दी तने। अरे के हो गया? के हो गया? तू पहले तो शादीशुदा है और मेरे ते झूठ बोल गया कि मैं कुंवारा हूँ। सुपने सपने देख आई के? सुपना कोन देख के आई, मैं बात करके आई हूँ तेरी लुगाई ते। मेरी लुगाई ते? हाँ, मैंने तेरे फोन पे फोन करया था और तेरी लुगाई ने फोन उठाया, उसने मेरे ते इतना सुनाया, न्यू बोली शादीशुदा है वो। शादीशुदा है? अरे किसी और के घरां तै फोन ना कर दिया तने? डूब के मर जा, तेरा नंबर है मेरे फोन में, किसी और धोरे, किसके धोरे फोन करूंगी मैं? कड़े रेंज रांज भिड़ गई होगी यार। रेंज मैं भिड़ाऊंगी तेरी। तू बता पहले, तने झूठ क्यों बोल्या? के झूठ बोल दिया यार? मेरे कड़े लुगाई है। तो घरां कौन है? जिसने मेरे ते बात करी वो कौन है? घरां तो म्हारे मेरी भाभी है और वो मेरा फोन चके कोन थोड़ी सी। अच्छा, तो तेरी भाभी तेरी लुगाई बन गई? उसने ऐसा क्यों कहा कि वो शादीशुदा है? यार पहली बात तो देख, मेरे घरां तने फोन करया कोनी, कड़िया और मिला दिया गलती ते। नंबर तेरा ही है, समझ गया? किसी और धोरे मैंने आज तक कोनी फोन मिलाया। तू सच्ची सच्ची बता दे, के माजरा है? यार माजरा तो किमे कोनी, तू के कहण लाग रही, मेरे किमे समझ में कोनी आण लाग रहा। तू मन्ने धोखा देण लाग रहा है। बोली बात करे यार, मैं तने धोखा क्यों दूंगा? दूर हो जा मेरे ते। न्यू बता फिर वो फोन। फोन पे कौन था? फोन पे कौन था? भाई, और तो कौन हो सकै, मेरी भाभी हो सकै, चक लिया होगा फोन। तेरी भाभी थी, मान ली, फिर फोन पे उसने क्यों कहा कि वो शादीशुदा है? तन्ने शर्म नहीं आंदी? अरे क्यों फोन करा, आज के बाद फोन ना कर दिए। मेरी भाभी ने तेरे तै या बात कही? हाँ, कही। और मेरी बात सुन ले ध्यान तै, अगर या बात सच लिकड़गी ना कि तेरी लुगाई तेरे घरां है, तो कै तो तन्ने मार दूंगी और या मैं खुद मर जूंगी। अरे क्यों बावली बात करण लाग रही है? मैं कुंवारा हूँ। और रही बात बात करण की, मैं भाभी ने जाके पूछ लूंगा, क्यों चिंता करण लाग रही है तू? जो बात सच्चाई है, वही सच्चाई है। मैं कुकर बण जूंगा ब्याह, कुंवारा हूँ जदे। तो मतलब मैं झूठ बोलण लाग रही? इतनी बड़ी बात होगी मेरे गेल, मैं झूठ बोलण लाग रही हूँ? अरे मजाक कर दिया होगा या तो भाभी ने, और तो क्या हो सकै यार। मैं समझती कोनी, छोटी बच्ची हूँ मैं। चल कोई बात नहीं, बस इतना मान ले, मेरे पे विश्वास कर यार, मैं सच में कोनी ब्याह यार। मन्ने प्रूफ चाहिए इस बात का कि तू सच बोलण लाग रहा है। प्रूफ तो इब मैं तन्ने के देऊं यार, मैं घरां भाभी ते बात करके और फिर तेरे ते बताऊंगा कि उसे ने फोन चक्या है कि तन्ने कड़ै और मिला दिया गलती ते। एक दिन का टाइम है तेरे पास, सिर्फ एक दिन का, ना तो सोच लिए, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। तेरे ते तो बातें करना बेकार है। अरे क्या हो रहा है तेरे? सुन तो ले मेरी। भाभी। हाँ। सवेरे किसी का फोन आया था मेरे फोन पर। मैं तेरे फोन ने कदे छेड़ू हूँ? मन्ने के बेरा? भाभी, मेरी नजर में नजर मिला के बात कर। सवेरे फोन आया था और तन्ने बात करी थी, क्योंकि अपणा घर में और तो कोई लुगाई कोनी तेरे अलावा। हाँ, आया था, करी थी, बता के करेगा? भाभी, तू न्यू कुकर बोलण लाग रही है? मेरे तै कोई गलती हुई है के? हैं? कुछ ना। के बात होगी? तन्ने उसतै उल्टी सीधी क्यां तै बोली है? मन्ने उसतै गलत के कहा है फिर? गलत ए कहा है, बता मैं कद ब्याह रख्या हूँ, हैं? ठीक सै, गलत कहा है ना, तो गलत ए सही। मन्ने ना अच्छा लगता तेरे फोन पे किसे का फोन आवे। के मतलब की बात है भाभी? क्यों कोनी लगता अच्छा? वो मेरी फ्रेंड है, और तन्ने उसतै अच्छी माड़ी सुना दी। छोरे फ्रेंड होया करे, किसने कही है छोरी भी फ्रेंड होवे हैं? होया करे भाभी, तू कोनी जानती। बाबू के स्यामी बता के देखिए तो एक बार कि मेरी छोरी फ्रेंड है। बाबू के स्यामी क्यों बोलूंगा भाभी मैं? मैं तो न्यू सोचूं था सारी बात तन्ने बताऊं हूँ आज तक, आगे भी तन्ने बताऊंगा, पर तन्ने तो उल्टा चाला रोप दिया। मन्ने इसी बात सुणनी ए कोना जबे। क्यां तै कोनी सुणनी भाभी, मैं उससे प्यार करूं हूँ। उससे प्यार करा तू? हाँ। देख मनदीप, आज के बाद अगर तू उससे मिल लिया और तन्ने बात कर ली ना, तो अच्छी बात नहीं होगी। क्यां तै कोनी होगी भाभी, मैं तो मिलूंगा, न्यू मिलूंगा। और देख, मेरी लाइफ में दखल अंदाजी करने की जरूरत कोनी है, ठीक है नी? क्यों? के तेरे बाबू ने तेरे तै किमे कोनी बता रखी? मेरे बाबू ने के बता रख्या है? मेरे बाबू ने यही कही है, घर की जिम्मेदारी संभाल। बता, जिम्मेदारी तो मैं संभालने लाग रही हूँ, और क्या दिक्कत है? खुद तो तन्ने थोड़ा घणा समझना चाहिए कि मेरी जिम्मेदारी है तेरे ऊपर। तेरी जिम्मेदारी है? तो भाभी, तेरी जिम्मेदारी निभाण तो लाग रहा हूँ। तन्ने सूट चाहिए तो तन्ने सूट दुआ के ल्याऊँ, तन्ने कड़े जाणा हो तो तेरे गेल जाण लाग रहा हूँ, और क्या करूँ मैं? किते जाण तै, सूट दुआए तै जिम्मेदारी पूरी हो जावे है के? मन्ने के अच्छा लागे है, के बुरा लागे है, उन चीजां का भी ख्याल रखना चाहिए। भाभी, मेरा बस की बात कोनी, ठीक है? और आज के बाद देख, मेरा फोन ना ठा लिए, बात है सीधी। मतलब इसने तो कती हद कर दी, समझदार होकर भी है ना, कती नासमझ बनन लाग रहा है, जुकर किसी चीज का ज्ञान ना हो। लो बाबू रोटी। ले भाई। मैं न्यू कहता हूँ, मनदीप ने खा ली भाई रोटी? ना बाबू। क्यों? रोटी का टाइम हो रहा है। कुछ ना बाबू, बस वो मेरे ते थोड़ा सा नाराज है। नाराज सै? क्यों, के बात है? सब किमे आगे आगे मिले, खाण नै टूक मिलण लाग रहे, ओढ़ण पहरण लत्ते मिल रहे, और फिर भी नाराज सै? बाबू कुछ ना, वो थोड़ा सा मन्ने धमका दिया था, ज्यातै हो रहा है। जा बेटा, तू कर ले काम, मैं बूझ लूंगा उसने। ना बाबू, उसने किम्मे ना कहियो। कोनी कहूँ मैं, तू कर ले काम जाके ना। मनदीप है? हाँ बाबू। हाँ बाबू। के बात सै? किमे नी। किमे नी? हाँ। अब बहू न्यू कह रूस रहा है, बोल्या रोटी कोनी खांदा? ना, इसी तो कोई बात कोनी, मैं तो बैठा था अड़े। तो उरे क्यों बैठा था तू? तू खा लेने मेरे यार, क्यों फूकण में रहा भीतरे भीतर मन्ने तू? तो बाबू सारे मेरे सिर पे क्यां तै चढ़ो, मैंने क्या कर दिया ऐसा? और किसके सर पर चढ़ां? मन्ने कोनी भूख, मैं कोनी खांदा रोटी, जब वो लागेगी मैं आपे खा लूंगा। अच्छा रे, तो किमे घणा बड़ा ना हो गया है? अरे तू रोटी भी ना खावे और 12 बजे घरां बड़ा है कि नहीं, के बात है? तो बाबू काम हो जे है। अच्छा, काम हो जाए, घर के काम है, ये तो दिखदे कोनी। है मेरे यार, क्यों खामखा डूबण की पकड़ राखी तन्नै? अरे नहाण नै, खाण नै तेरे को बरजे सै के? तू बात नै क्यां तै कोनी समझदा? फिर तेरे के मतलब है? तेरे कोई आंट कोनी, तेरे के पल्ले कोनी पड़दी। बाबू, काम के है, वो बता दे। काम यो है, अक आज सै पाणी का ओसरा, अर मैं जाऊँ खेत में, अर घरां तन्नै रहणा है, अर 6 बजे तै पाछै बारणै पाणी धरणा है, इस घर में रहेगा। अर सारा घर के ये पंखे चलदे छोड़ दो, के बात होगी? बिजली का बिल कोनी आंदा? तो बाबू सोवां ए और के करां? क्या है तेरे सो, एक कमरा कोनी थारै, उसमें सो जाया करो। ओड़े सोऊंगा बाबू मैं। क्यों, के हो रहा है? बिजली पड़ै है, खा है तन्नै किमे? ओड़े मेरी भाभी सोण लाग रही। फिर भाभी सोण लाग रही तो जो मैं बात कहूँ ना, ध्यान में राख लिए। आगे शिकायत नहीं सुणनी चाहिए मन्नै। अर जाए टूक खा ले। और बहू रोटी बणा रही है, बाट देखण लाग रही है। नंदीप। हाँ भाभी। क्यां तै मुंह बणा रहा है? रोटी तो खा ले, सुबेरे तै ना खाई है तन्नै। भाभी, मन्नै कोनी भूख। अर देख लिया तेरा भी, मैं तो तन्नै न्यू सोच्या करदा मेरी भाभी है, मेरी भाभी है। बाबू आगे भी शिकायत लगा दी तन्नै। मन्नै तो किमे ना बताई बाबू तै तेरे बारे में, बस न्यू ही कही थी कि रोटी ना खाई है। बाबू नै मैं धमकाया our new बोल्या, आज के बाद कोई जरूरत कोनी ओड़ै सोण की, ओड़ै सोया करै एक कमरा में। के मतलब की बात है बता, मैं अड़ै कुकर सोऊं? क्यों, के हो गया? मैं तेरी भाभी कोनी के, जो मेरे कमरे में ना सो सकता? भाभी, मन्नै कोनी अच्छा लगदा न्यू, मैं ओड़े ही ठीक हूँ। अच्छा ठीक है, सॉरी, कोना करते तन्नै फोर्स, तन्नै जो अच्छा लागे ना वो कर ले। और रही तेरे फोन की बात, तो कोना छेड़ूं आज के बाद तेरे फोन नै। ठीक है भाभी, एक तू ही तो है मन्नै समझण आली, जब तू ही मन्नै ना समझेगी तो कौन समझेगा? बाबू तो सारा दिन मन्नै धमकांदा रहवै है। ठीक है, होगी मेरे पे गलती, इब ना करोगे माफ? कर दी भाभी, तू ही तो है मेरे आगे पीछे। इब घाल ल्यूं रोटी? हाँ, इब घाल ले। ठीक सै। बेरा है, तू तड़के ही तै उदास था ना, मेरा भी जी कोन लाग रहा था। तन्नै तो खा ली होगी रोटी। तेरे बिना खा सकूं के? अच्छा। तन्नै बेरा है, शुरुआत तै लेके इब तक पहला तन्नै रोटी दिया करूं, उसके बाद खाऊं मैं। चल कोई बात नहीं, घाल ले फिर रोटी, खा लेंगे। ठीक है, ले आऊं। भाभी। हाँ? आ जा ना फिर, न्यू कह के घुमा के कोन ल्यांदा। आगे देख, न्यू बता मेरा सूट किसा लागे है? एंडी लागे है ना, तू न्यू रह्या कर। और पहर ले तू पुराणे पुराणे सूट। चल आई भाई। हाँ, चलो। चल आ जा। मनदीप। हाँ भाभी। मन्नै न्यू बता, तन्नै इसके बारे में कोई भी बात मेरे तै पहला क्यों ना बताई? वो आड़े के करे है? इसके गेल्या ये कौन है? भाभी, मन्नै न्यू सोचा तू बेरा नी के सोचेगी, अर मन्नै डर लग गया था थोड़ा। के सोचूं थी? बाबू तै बात करती, बाबू नै मनाती, और के करूं मैं? कोई बात नहीं, इब कर लिए बात। अच्छा, मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डाल के इसके गेल्या फिरे है तू? अरे, भाभी है मेरी। भाभी है? तो भाभी नै घुमाण खातर भाई कड़ै है, तू ही आया इसनै घुमाण नै। क्यों झूठ बोलै है? इब तो सच्ची सच्ची बता दे। पागल होगी के तू? मेरा भाई इस दुनिया में कोनी। हाँ, बना ले कहानी जितनी बनानी है, पर मैं विश्वास कोनी करण आली, समझ गया? धोखेबाज इंसान। पागल होगी के तू? कम से कम भाभी के स्यामी तो न्यू ना बोलै। इसका मन थोड़ा उदास हो रहा था, मैं इन्हें घुमाण खातर लिया, के बात होगी फिर? ओहो, इसके मन की बड़ी चिंता तन्नै, मेरे बारे में ना सोच्या, झूठा किते का ना हो तो। अरे कोनी। होश ना लगा, मन्नै सारा बेरा लग गया तेरी सच्चाई का। तू मन्नै धोखा देण लाग रहा है। पागल होगी के तू? मैं तेरे खातर बात करण लाग रहा था भाभी गेल्या, इब सारी बात बताण लाग रहा था भाभी नै यार, इतना में तू आ गई। बबीता, हाँ। मेरी बात सुन, इसके मेरे बीच में ऐसा कुछ भी कोनी जिसा तू सोचण लाग रही है। तो किसा है? मन्नै भी बता दे किसा है। देवर है यो मेरा। सुन तो ले बात नै, अगली के बोलण लाग रही है। सुनाओ, तम ए सुनाओ, सुनूंगी मैं। देवर है यो मेरा, जो मेरे बाळकां बराबर है। मेरा भाई एक्सपायर हो गया, ठीक है, अर भाभी का थोड़ा मूड खराब था, मैंने सोचा गेल्या तो अपणे आली बात कर ल्यूंगा अर गेल्या इन्हें घुमाण ले आऊंगा। के बात? चलो, सारी बात मान ली, पर न्यू बताओ, मेरा नंबर ब्लॉक क्यों कर रख्या है फिर? ब्लॉक तो कोनी कर रख्या। फोन में देख तेरे। फोन तो मैं घरां ही भूल आया। हैं? मन्नै करया था मनदीप। अच्छा, आपने करया था ब्लॉक? हाँ। अच्छा, तो इसका मतलब वो फोन उठाया था, वो आपने उठाया था? सुन मेरी बात, मन्नै सारी बात कर ली भाभी गेल्या, क्यों तू वो करण लाग रही है? पहले ही बेचारी मजबूर है, ये बात नै बढ़ाओ ना, ठीक है? बात नै सुधारण का टाइम है। भाभी, बाबू नै इस बारे में किमे ना बताइए एक बार। मनदीप, बाबू ने ना बताऊंगी ना, तो शायद या बात और बढ़ जावेगी। और मैं न्यू चाहूँ कि इस बात ने आज बाबू के आगे बता के और तेरे रिश्ते की बात कर लूँ। तन्ने बेरा कोनी, बाबू मन्ने खा जेगा। मन्ने सारा बेरा है और तन्ने अपनी भाभी पे भरोसा है ना, चल मेरी गैल घर ने। पर वो फोन पे जो कुछ भी होया। के होया? कुछ कोनी होया, मैं कुआरा हूँ, पूछ ले यार। वो सब झूठ था। चल घर। सॉरी। चाल इबे। सॉरी की बच्ची, आज ये खड़िया खड़िया देखो। भाभी, रहण दे नी। बाबू बेरा नी के कहूगा मेरे ते। मनदीप, ये बात लकोया तै ना लुकया करें। अरे बात बढ़े, उससे पहला बाबू ते बता देनी चाहिए। बाबू! भाभी, रहण दे नी, बाद में कर लेंगे बात तो। के बात है? या छोरी कौन है? बाबू, या वा छोरी है जिसते मनदीप प्यार करे है। हैं? के कह रहा है बहू? हैं? वो एक फ्रेंड है मेरी या, मैं इससे प्यार करूँ और हम दोनों ब्याह करना चाहवां। मैं तन्ने जान तै मार दूंगा, मेरी बात सुन ले। बाबू, पागल हो रहे हो के? मैं पागल हो रहा हूँ, यो पागल हो रहा है। तन्ने कोनी बेरा? के बेरा बाबू, मन्ने के कर दिया इसा? सदा ले यार, बस एक पहेली बुझाए जा, मन्ने कोई बात का बेरा कोनी यार, मेरे सिर पे चढ़े जावे तो। मंजीता, बेटा, जो बात सै ना, वो आज बतानी पड़ेगी। इसका जब समझ में आओगी। इस बहू का लत्ता उठा रख्या तेरे ती, तू इस बात ने क्यां तै कोनी समझदा? लत्ता उठा रख्या? हाँ। बाबू, मन्ने इस बात का थोड़ी बेरा कि मेरे ते लत्ता उठा रख्या। तो ये बेरा पट गया ना, जा बेटा, तू तने घरां जा। बाबू, उन समाज के रीति रिवाजां का के फायदा जिसमें आदमी खुश ए ना हो? जब इसकी खुशी ए मेरे साथ कोना, तो उस रिश्ते ने निभवा के के करोगे तम? तो बेटा, मन्ने तेरे कहने भी देखना है, तेरी खुशी भी देखनी है। तो एकला इसकी खुशी देखूं मैं? बाबू, मैं आज तक इस घर में रही, जब खुश ना रही के? अर ये दोनों एक हो जाओगे तो मन्ने खुशी ना मिलेगी? मैं मनदीप ने खुश देख के खुश हूँ। बेटा, तू किसी बात करण लाग रही है? मनदीप ने देख के खुश? बेटा, समझण की कोशिश कर। बाबू, घर है मेरा यो, ब्याही आई थी इस घर में, अर छोटा देवर है, क्यों इसकी खुशी में खुश होना गलत है के? अर ऊपर तै इबे तो तम बैठे, मेरी तो जिंदगी न्यूए कट जाओगी। अर इनकी खुशियां में ग्रहण ना लगाऊं मैं। बेटा, ग्रहण तू को लांदी, ग्रहण या छोरी लाण ला रही है, अर तू क्यां तै कोनी समझदा रै? बाबू, मैं के समझूं? मन्ने तो जद तै जम्या हूँ, जद तै मेरी भाभी देखी है, अर मैं तो इसने माँ मानू हूँ, अर माँ ने कुकर मैं अपनी बहू बना सकूं हूँ? तू पहला देवर कोनी जो भाभी ने लत्ता उड़ावे है। बाबू, वे कोई और होगे, पर मैं कोनी मानता इस समाज के खोखले रीति रिवाजां ने। मैं मेरी भाभी ने कदे भी लत्ता कोनी उड़ा सकदा, और मैं अपनी भाभी ने भाभी मानूंगा, और भाभी नहीं बल्कि माँ मानूंगा। बेटा, तू माँ तो माने है, फिर तन्ने न्यू बेरा है ना, जिस दिन तेरे बालक हो जाएंगे ना, उस दिन इस बहू ने दो रोटियां निभारा हो जाएगा, या देख लिए। क्यां तै बाबू, के इनके बालक मेरे बालक ना होंगे? के उन बालकां पे मैं अपने दिन को ना काट सकती? बाबू, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे ते इतना बड़ा पाप ना करवावे, मैं यो पाप नहीं कर सकता। अर मन्ने तो बेरा भी कोनी कद के सिस्टम होया था। या बात मानू हूँ, मेरा भाई मरया था, पर मैं तो छोटा सा था। तेरा भाई मरया था ना, उस दिन तेरे की जिम्मेवारी सौंपी थी। मानू तू नादान था, बालक था, मगर न्यू कही थी मन्ने, अक मेरा एक बेटा और है। अर चलो, ठीक है। बाबू, मन्ने आज तक थारे पे कुछ कोनी मांग्या। मैं हाथ जोड़ के थारे पे मनदीप की खुशी मांगू हूँ, इसते इसकी खुशी मत छीनो तम। बेटा, मैं तो दुविधा में फंस के खड़्या हुआ। हाँ भरूँ हूँ तो तेरी जिंदगी बर्बाद है, और ना करूँ हूँ तो मेरे ख्याल में इनकी जिंदगी बर्बाद है। हाँ बेटा, जै तू मन्ने बाप माने है और मेरा कह्या माने है, तो मैं भी तेरे पे एक वचन मांगू हूँ। हाँ बाबू, बोल। बात सुन ले, आज कहूँ हूँ तन्ने भी बेटा, तेरी बड्डी भाण है, जै एक रोटी थारे घर में होगी तो आधी इसने दोगे। जै या बात मंजूर हो तो ठीक सै, और ना तो साफ टालो। बाबू, म्हारे तै पहला मेरी भाभी है। एक टाइम मन्ने रोटियां की टाल हो सके, पर मेरी भाभी ने मैं कदे दुखी नहीं देख सकता। और मैं पहला भी कह चुक्या हूँ, या भाभी नहीं, मेरी माँ है, और मन्ने सदा ए माँ ही मानी है। चलो ठीक है, फिर एक काम कर बेटा, इब तो थारे घरां जाणा पड़ा तन्नै। जै या बात है ना, तो बेटी धूमधाम तै ब्याह के ल्याऊंगा, न्यू नहीं। ठीक है ना मनजीता? हाँ, ठीक सै बाबू। ये चाय पाणी तो प्या दूं मैं इसनै। हाँ, चाय पाणी प्या। अच्छा। जाओ बेटा।